सेती महत्वरो हमेन के मेले छे, आई माझी मायेचा सागर। तमेन हमेन जन्म देवाळो याडी खरोखर प्रेमेरो सागर छ। हाव। और सर्व म बोलू छु। बोल। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमंदी उभं आयुष्य जगेन, देवापाशी मी ग आई, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. जीवनेन आकार देवाळ याडी। भले कलेक्टर वेजो, काही वेजो, पण जीवन जगेल छ कुकरन ये रीत शिकायवाळ याडी छ। उ याडी छ। वा, वा। उ बाप छ। हाव। उ याडी छ, म्हणजे काही वेगो, पण सुरुवात याडी आणि बापे कंती। मार आवडतो एकच पॉइंट, मार आयुष्यमा खूप काही भजन गिजन जोडो बी, पण मार आयुष्यमा सेती आचो जोडो एकच पॉइंट, जे भेनेर बिदेने नाको, फक्त ती एकच कडव छ। तू तू परदेसेन जायस, तू मोटो साहेब वेयस, पण छोरा तारे तांडेन मात भुलेस, छोरा याडी बापेन मात भुलेस। खूप काही जोडो, पण अतरा जोडून समाधान वाटत म्हणतात। तू परदेस जायस, वा, वा। मोटो साहेब वेस। हा। पण जे तांडेन जन्म दिने वो तांडेन, भुलेस मत। जे याडी बाप जन्म दिने वो याडी बापेन भुलेस मत। मत भुलेस। हा। भास्कर चव्हाण इने समुती 50 रुपया आणि विनोद राठोड इने समुती 50 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। नांदेडवर प्रकरण छ की एक डॉक्टर छोरान बी अमेरिकान मेल दिनो, छोरीन बी जे अमेरिकान छ वतीच वाया किदो। हा। कई इस्टेट कमानाको, याडी बाप घर रेगे, शेवटी याडी मरेर टाइम आवो, अमेरिकान फोन लगायो की बाबा रे, तमारी याडी मरेर रगेम छ, तम आओ। हा। केदने की हम आतेती ऍडजस्ट वेऊ शकेनी, हम आवानी, तमार परी तम करनाको। याडी मरगी। अंतिम संस्कार बाप किदो बिचारो। हा। शेवटी पण या बापेर टाइम आवो मरेरो, शेवटी आयेनी जना पूर्ण इस्टेट वृद्धाश्रमेन दान करनाको आणि वृद्धाश्रमेम जीवन बितायो। शेवटी मरेरो टाइम आवो जना वृद्धाश्रमेवाळा अमेरिकान फोन लगायो की बाबा रे, तमार बाप मरेर रगेम छ, याडीर मना तो कोनी आय, पण बापेर मना तो आओ। जना वो कच की आतेती हमारो काही ऍडजस्ट वेनी, तमारती जसो विय उ तम करो। हा। ई उद्देश छ काई याडी बापेर जन्म देरो? छेनी महाराज। ई उद्देश छ काई खांदे पर लेन हिंडेरो? हा, हा। ई उद्देश छेनी रे। हा। याडी बाप जर आंगळी पकडन चलायच तो ओर एक उद्देश की बाबा, तोन चालतू कोनी आरो, बालपणेम हम आधार देरेचा, बुढापेम जना हमेन चालतू कोनी आरो जना तू आधार देस। वा, वा। एरो एकच उद्देश। हा। आणि यात्रा जर आपणेती न वेतो तो विनाकारण जन्मेन आयेचा, आपण ध्यान रखाना। हा। करोडेती रुपया कमाल्या, पण कने चार लोक जर तमेन बद्दुआ देते हो तो किसी की दुआ और बद्दुआ कभी खाली नहीं जाती। हा। केरी बद्दुआ बी खाली जायनी, हा, हा। केरी दुआ बी खाली जायनी। खाली जायनी। बस काई कमावो तो दुआ कमावो नी। हा। दुआ कमावो। हा। काई कमाया, करोड रुपया कमाया, जर बटायवाळ चार लोकच न रिये तो काई करियो? पिसा बटायवाळ क्या? चार मजली बिल्डिंग बांधलेल्या लोकन कना मरगे ओर माई सडगे पण देखे कोनी लोक। हा। आणि एक गरीबडा असो मनक्या तटीर घर बांधन बेटो, पण पेट दुखो तो 100 लोक ओन मदती सारू धाटे आवच। कहा? मनक्या कमाव छु मनक्या। हा, मनक्या कमाय। मनक्या कमाव। हा। पिसा आदलान कोण पुचरो भिया? कोई पूछे नहीं। अरे कतरा कन लेजान करोडेती रुपया मेलो आणि एक बाटी टकडा मेलो। हा। देखो कतरा केर सुंगत छे। वो पिसा पडिया मुतिये ऊ आणि बाटीन खाया। हा। रीत छ। ऊज वात। एक सोनेर थाळी लो, एक चांदीर थाळी लो। हा, सोपा। हीरा मोती लगान थाळी रखाडो, ओर माई दोई माई दी जिलेबी। वेडा मेलो। आणि एक जिलेबीर वेडा लो, कागदेर पत्तरवाळी पडिया मेलो। हा। मिना मिना, दी दी मिना ओनेर माई रखाडो ओने। हा। तिनीर चव लेन देखो केर चव बदलत छे। हा। एकीर बदले। सारखो सोनो चांदी हीरा मोती जर वो जिलेबीर चव बदला सकेनी तो तमार हमार जीवन काई करेल? काहीच करू सकेनी। गरजे पुरता ठीक छ, हा। सत्यानाश वे पुरता अतरी कामे छे। छेनी। लोक 10-10 पिढीन पूरा वतरा कमा लिदे, 11वी पिढी चिंता करन बेटेच। हा। एक भिकारी चार दन भीक मांगच, चार दन शिरो टकडा खावच अन भगवानेर आभार मानच। हा। तमार हमार घरे माई चार भाजी वच, एकेम जर नूण ज्यादा वेगो तो बाईन गाळी दाचा। हा। पण भिकारी चार दन शिरो टकडा खावच अन भगवानेर आभार मानच की धन्यवाद, तू मन खरा नाको आजेर दन। ई मनक्या मनक्यारो फरक छ। हा। आजेर विचार करा, भविष्येर विचार करन जर जग्या तो दुःखच छ, दुसरो काहीच काहीच नाही। सुख जर चाहतो वे, हा। आजेर विचार करन जगो। हा, हा। आजेर विचार करन जगो, वर्तमानेम जगो, भविष्येर चिंता करे तो दुःखच छ। हा। भूतकाळ चलगो छोड़ दो, भविष्य आयेवाळो चिंता मत करो, वर्तमानेम काई करे जे विचार करो। बस। आणि जीवन जगेरो, हा, प्रयत्न करो। वा, वा, वा। करता। हा। 2 मिनिट रह गए सर। 10 मिनिट। 10 मिनिट। 2 का 10? हनु आंगळी हाली नको बा। 10 मिनिट। हनु, हनु को। हा, करता याडी बाप सेती, अब याडी सेती विशेष गुण काई शिकू छु तमेन। हा, महाराज। स्वतः परती अनुभव लेलो एक। हा नी। तम देश विदेश कती जाते वे। हा। पंढरपूर, पोहरादेवी कती जाते वे। घरती फोन आवच तमेन। हा। ओ फोने पर या प्रत्येक व्यक्ती तमेन फरमाईश करच। प्रत्येक व्यक्ती। अबे फरमाईश काई काई करच जिते का आपण? छोरा कच। बापेन छोरा कच फोने पर। छोरा कच बा मना लायस गाडी। वा वा। छोरा कच बा मना लायस गाडी, छोरी कच बा मना लायस घडी। घरेरी बाई कच ला मन साडी, घरेरी बाई कच ला मन साडी, मन काई चायनी तू घर आजो, मन काई चायनी तू घर आजो, हनु कच याडी, हनु कच याडी। वा वा। तारे बिना मारो मन लागेनी। क्या बात। घरेरे माई बाळा मन करमेनी। हनु कच याडी रे, माया वोरी वेडी रे, माया वोरी वेडी। ओन कच याडी। क्या बात है। छोरा कच बा मन रिमोटेर गाडी लायस, छोरी कच बाबा मन घडी लायस, घरेर बाई कच आप गोची तो एखादी साडी आचस लायस। पण याडी कच बेटा मन काई चायनी रे, तू घर आजो। तू जतलक घर आयस उतलक मारो जीव लागे। हा। उतलक मारो जीव लागेनी। याडीच रू। हा नी। उबाच। हा, हा। अवलादेन खांदे पर लेन हिंडेवाळो। बाप। बाप। बारक्या बारक्या छिचेरू लढाई वे जाय। हा। दोई मेती एकेर बी जर भाई वे तो ऊ बारक्या सोई वे तो भिड जाचो लढाई में। भिड जा महाराज, वंदड वांदड तरी करी। मार भाईन मारनोच करन ओर कपडा तरी खेची। ऊ भाई छ। जत्ताई ओन समझेनी ओत्ताई। तमार भेन? हा। कतराई कपटपणो रकाडो भेने बद्दल। कतराई रे दोन तम कपटियो। तमार भेने बद्दल तम कतराई चुकीर भावना रकाडो, भलाई ओन तम विचारो मत विचारो, पण तमार बद्दल जर ओर देखत कोई तमेन चुकीर बोल रहे नी। भिड जाओ। तम कतराई कपट रो। हा, सही नाही। हा, माणिक पुजारी येने समुती 11 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केच की जतरा महत्व नाता तगाता ज्या वतरा महत्व दुसरो। हा। काहीच नाही। हा, स्वतः जीवन जतरा महत्व दाता, वतरा जगेर माई बी महत्व देते चालो। हा। ओर से तमेन किंमत मळेवाळ छेनी का? मळे, मळे। रूल छेनी। हा, हा। हा? तम लोकुन किंमत दियो, लोक तमेन किंमत दिय, तम किंमत न दियो तो लोक तो तांगडा लेन बेटे छ कचरेर भरोभर मोजे। हा। अडचण छेनी। हा। जसो तम समझो, हा। वसो वसो जग समझो। हा। तर एक छोटस गवळण बोलू छू। हा, सावळ रंगी। कृपा करी जाय। अतरा बोलतो हमारे पुरता विराम। सेवालाल संघ। पहिल भक्ती संतेर संघ, दुसरं भक्ती कथा श्रवण। श्रवण भक्ती तम जे सांभळ रेचो, ती दुसरे क्रमांकेर भक्ती। वा वा। करतानी, हा, आजेरो काळ छ, विचार करतानी एक प्रकारेरो देखा आपण रामायण महाभारत पाठ करेती जीवन बणेनी। हा। जीवन बणच ओर माई चालेती। वा वा। ओ वातेने चालेती। चालेती। सेवा भाया 275 वर्ष पहिले केगो। हा महाराज। तमार जीवनेर तम शिल्पकार छो केनी, भजो पूजो मत। हा। स्वतःन वळखो। वा वा। स्वतःन वळखो आणि स्वतः काई छा येन वळख करतानी जीवन जगो केनी, भजेर गरज छेनी, तमार जीवनेर शिल्पकार तम स्वतः छो। हा। छेनी? हा वा। लाखे लाखे एक एक वात केगो, सेवा भाया केगो, हा। कि बा जाणो छाणो पचच मानो। जाणे कोनी, छाणे कोनी, पछाणे कोनी। करतानी आसाराम बापू हुसळो तो। ऊ जेलेम घटी पीसरो। ओर लार लार। ओर लार लार राम री। बाबा का डेरा अंधेरा कायम रहे। वा रे वा बाबा। ऊ काई जीवन मरे। केतु आहे कुण कना कातेती चलो जायेर गॅरंटी? गॅरंटी छे। तेलंगाणाम भजनेन गे, हम भजनेन गे तो एक डोकरा तेरवी। हा। अब विचारो बा, मको भिया डोकरा कुकरन मरो रे। पूछो मत केला महाराज, गच्च भजन करून जाओ। डोकरा कुकरन मरो काई हो, पूछो मत। पण मको अब हमेन बोलणो लागल बा, एक दी बात तो ओर बद्दल केणो लागे, और काई मत बोलो कला ओर बद्दल। तमे जे आहे जे बोलो, मरो कुकरन जे विचारो मत। हमेन जे भजनेन बोलायो तो वो आयो कला भिया बोला। मग कुचून केला करू? मको काई, ये डोकरा मरेर कारण कला वेगळो, मको काई। काई छे? आज जे सरकार कला वो 12-12 हजार रुपया संडास बांधून दिल कला वो चिटकायेरी। हा। वो संडास कला नेमकी डोकरा छोरा बंधायो तो कला। हा। सांज वणा कला वो डोकरा बुडो र कला वो बीमार बन के संडासेम बसा दिले। हा। संडासेम डोकरा बेडगो कला वो, सांज वणा साळो कला भेसी आई। हा। अन वो संडासेती डील घसी कला वो। डील घसी जसीच बंदी संडास डोकरार मुकाटी। डोकरा जाकस तटम टू वेवा। संडासेम मरगो कला वो कुकरन की। अन वो वर्णन काई करा? संडासेम मरगो। लोक मारे कोनी आले। तो मोत गीत जना आवच जनारी जागा देख नाही, कथेती वटन झंडे जावच। केतु आहे कुंकरा जायवाळो छे। हा। करतानी छोटोसो भजन बोलू। शिकल रे छोरा, शिकल रे, जागा दिली, शिकल, मत भूले सपने। शिकल रे छोरा, शिकल रे। वा वा। जागा दिली री अब। जिंकल। मत भुले सपनेमा। ताकद मोठी लखणेमा। ताकद मोठी लखणेमा हो। ताकद मोठी लखणेमा। हा, बिना शिक्षणेरी। हा, ताकद मोठी लखणे। बिना शिक्षणेरी देखो, हा, जीवनेरी गती। वा वा। दुसरेरे घर रेणू, हा, लागो मिनाती। वा वा। दिशा कोनी मला आपणेन। ताकद मोठी। खाटू खाटू चालू बोला। अरे, एक एक जावे याडी, एक एक जा। कोण जाय? अरे, बोला दिने ना, आपण उठ रे तो काय? कोणी, कोणी? वोनन जाय रे, वो जाय जना तो आपण जाय। आपण जाय। ये जाय नी आपण। ये भाटा नाही वेगळे। काही सोपा ऑर्डर घेतो ना, तमेन हाणून दिनेच केव्हा 15-15 हजार। सोपा लो। हमेन म्हणजे तू छेनी हो। मग चुनी? मग चुनी हो, मग काय आता मरले नाही आपण थंडी। बोलो, बोलो। कोणी? काई कॅपॅसिटी छ काय तमार? महाराज, हा? रामेर अवतार। रावण सर। कृष्णेर अवतार। कंस सर। आणि येनूर अवतार आपणे सर। तो रातभर एकांतरी खसको तो बेटा। सोबती भजन, येन कसं भजन। हा। म्हणून प्रगती रे वाटे प जाया कना। प्रगती रे वाटे प जाया कना, व्यसनेती बाजू हम विया जना। अंगणेम गाडी तारे आया कना, छोरा साहेब तारो विय जना। छोरा साहेब तारो विय कना, हुसेती शाळेम जाय जना। हुसेती शाळेम जाय कना, घरेम आनंद रिय जना। घरेम आनंद रिय रे कना, व्यसनेती बाजू हम विया जना। कोई पियेनी चा? ए भैया, बेसा उठो। हा, तो म्हणून चहा पिया पण आधी जगाडे पूर्ण करू। हा, म्हणून सोय जो। जे उंगेल करत ऊ चहा पितो, आधी आधो घंटा और कॅपॅसिटी बढ़ जाव। हा, आणि तेवढं महाराज ही परभाती चहाच परायचं। तो मरेन करत तम आजीवन टॉनिक बोलतो रे। तो बेट रे, बेसती भरायचं। शाळा शिकणे का चपरासी पपरासी वेस, बदन्या बदन्या मत वेस। आम्ही आता 4 वाजलं। हा। तो प्रगती रे वाटे जाया कना। हा। व्यसनेती बाजू हा। रिया जना। आंगणेम गाडी तारे आया कना। हा महाराज। छोरा साहेब तारो। विय जना। छोरा साहेब तारो विय कना। कना विय? आणि गोदडी ओढन चहा पिये बा। छोरा साहेब तारो कना विय, हुसेती शाळेम जना साहेब येऊ। जना। हुसेती शाळेम कना जाय? कना? घरेम एरो आनंद व्यवस्थित रिय जना। वा वा। आणि घरेम आनंद कना रिय? हा महाराज। व्यसनेती आपण बाजू रिया जना घरेम आनंद रिय। नाही कती कती। कती कती काहीच महाराज। एकच दृष्टांत देतो छु। हा। आणि तमेन बी मोकळो करतो छु, मी मोकळो होतो। हा, मोकळो करणार साहेब। हमारी याडी बिचारी हप्ता भरो काम केली। हा। 300 रुपया संगळे। हा। 300 रुपया संगळे लातानी दे दिले। हा। केर कन? वागडा कन घरे, घरे वाग्या। ओर कन दे दिले, ई हाटेल को 250 रुपया किलो, 50 रुपया बोटी कन। आवो घर, काळ पन्नी आयो। काळ पन्नी? हा। उ पन्नी लान बाई कन देत ना, 250 रुपया तीन तांडेर मै हिंडरो। हा। हिंडरो तो हिंडरो। हानूच कोनी हिंडरो। निस्त कदोड धुंडरो। लढाई ते करो माझी। वो चौकेम जावन नायकेर घरे कन जान जाणन जोरेन बरकान कहू। नायक कारभारी। उचेर खिसेर माय। ई देखो। पटल्यार घरे कन जावन पोलीस पटल्या। लाळेर खिसेर। चौकेम जावन बाकी तांडेवाळे ना। तंबाखू सोबत घोटूच मग। लोकोन वोत देखलं ना, ते ती वाट बदललं, जाय बापू। नाही, लढाई देखो। अब येती कोई लढाई करेन जना, ई घरा कोण घरेवाळी बाई ती लढाई दूर। हा। पण बाई हुशार। बाई हुशार। 50 रुपया बोटीन चार प्रकार बना मेली। हा। थोडी एक कळजो वेतो जको। भुज नाकी। बेबरेम भुज नाकी। थोडसे गाजर वजरी काढून सोळी बना नाकी। हा। थोडसे चरको नगाळ बना नाकी। थोडसे फिको नगाळ बना नाकी। वा। ई गोड डेरिंग येतीन केन लगो ए। हा। बाटी द। बाई चरको नगाळान बाटी लान देत निखो। अब येन करे लढाई। हा। ई चरके नगाळाती दिकोळ खादोन केन लगो, आदरा चरको नगाळा रस गई। फिको दखला मैं। तेन वाटो 50 रुपया बोटीन बाई फिको थोडाई बना मेली। हा, हा। पण अब येर नाटक रोजेर उपाट करे मेली नी। बाईन मला। फिको लान देत निखो कला फिको। हा। बेन, पहिली परीक्षा पास वेगी बेटी कला, दुसरी परीक्षा। हा। फिकेती दिकोळ खादोन केन विचार किदो कला, अरे कोणा सोळोई मागू छु कला, सोळोई न दिनी की कुठं मागू छु कला पकड। हा। इकला आहे। हा। सोळोई द। बना मेली ती बाई। बाई सोळोई लान देत निखो कला, बाप रे, इकला ही तो तिसरी परीक्षा पास वेगी। खो, गणप्या। अब लढाई करू कुकरन? निम्मत करू। सळोईती बिकोळ खादो न आजी केन लागो, कळजो मांगूच कोनी। कळजो न दिनी की लगा तुझू लाती। ए, कळजो चावच कला। बाई भुजवेली ती कळजो। कळजो एकांदे खो कला कळजो। खो। ई कला सेवा भाया, आज लढाई 100% कॅन्सल कला, मांग देख्या। ये 50% उतरगी। हेट मुंडी घालन बाटी खायेन लागो। हा। ओर 1.5 सालेरो छोरा आयो, 2 सालेर छोरान ओर पुटे लारती हांग दिनो। हांग दिनो महाराज। ई कोनी देखो, बाई देखली। बाई नजर चलगी। बाई वाटो ई पेले लढाई धुंडरोच कला, छोरा हांग मेलो, जर जे देखली तो लढाई करे। लढाई धुंडी। बाई घाई घाई ओलडा लाईन हांगे हुंगे ढाक दिनी। ढाक दिनी, सिक्युरिटी कररी बाई। ओलडा ढाक दिनी, कुंडो मेलरी। हा। ई छोरा हांगो जे ई कोनी देखो। हा, ओलडा ढाकी जे ई कोनी देखो। बाई ओलडा ढाकी जे ई कोनी देखो। हा। निस्त कुंडो मेलरी जे देखो। देखली तो। पण बाईन केन लागो। हा। अतरा स्टँडर्ड। ओलडा हेट काई छ कला गो? ओलडा हेट काई बोलरीस तू? अब येन वाटो ओलडा ढाकरी छ, उचेती कुंडो मेलरी छ, ते आयटम आचोच कला। आचो म्हणजे जबरदस्त, सिक्युरिटी कसं पॉवरफुल, कुंडे सदा। जना हा? ई लढाई मुळे माईती बारा आवो। हा। पण बाई लाडे दी करो नी। आणि काई करी? हा, मन कला हो। हा? ओलडा हेटेल जातो तो थोडीशी। देख केला, आज जर ये चारी तू खो। जना बाई केन लागी देख। हा। तोन सेवा भायार सोगन छ कला, सारी मांग। पण ओलडा हेटेल मत मांग। ओलडा हेटेल मत मांग। पण ई केरो बाई। जना ई क तोनही सेवा भायार सोगन छ कला। हा, ये चारी तू खो। एकच ओलडा हेटेल मंद। आणि आज मग खात रोज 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 कटाळा मग एकच। आजकाल तो ओलडा हेटेल म्हणून। हा, आज मन लागे ओलडा हेटेल आयटमच। लागच। हा। मस्त बगला वो बणान गोकरी दीची। हा। बणान कला वो गोकरी, जना बाई केन लागी म कोनी बणाई। म कोनी बणाई। वो गोळ्या इमर्जन्सी बणा नाको। इमर्जन्सी नेमकाच मेलन गोस। म फक्त डागडुग करी चुकलो। हा। तोन खायेर छ काई? तार हिशोबेती खो। म काका घर बेटेन चाली कला, तोन कुकरन खायेर तू खो। अगो बाई मालम रे डागडुग करच माया। हा, कुकरन खायेर छ तू खो, कडचीती खायेर छ, चमचाती खायेर छ, डायरेक्ट प्यारेला डुकरे नाही मुंडो घालेर छ माई। तार हिशोबेती चालेल, पण मन हातेती जाय। मन हातेती जाय। हा। अब येन कमी कमी कुंडो काढे ना। देखे रे आयटम काई बा माई। ओलडा वगाडे रे। बेवर जाय वाळ रे आयटम। पण ई निस्त कुकडी पिल्ला पकडा तो हात जाय अतरी खिडकी दो। आणि परती सोडतो लिया। आणि गोळ्या हाणे म्हणून 1.5 पाव किलो। एवढा पोटा। सारी हातेला भरली दोन भार हात आणि जोरेन बर करो। हा। ए, हा? अति स्टँडर्ड भाजी। हा। येन प्लेटन मेली होती कला। हा। लोक बंद बंद जना तो सुरुवात करीच के? कमी हसणे अटॅक आला। ही भारान बरकार ए। हा। अतरी स्टँडर्ड भाजी कराय का प्लेटन मेली होती। आवाज दे। जना बाई के हा, सवारती धासू चुकला छोराला थाळी दे। थाळी नेन कोनी? सवारती गोण्यान पोतड्यात बांधून पन्नी। बेटा, येमाई जा। तार बापेर आवडेर भाजी छी, पनीर मसाला। हो बेटा, गोळा। अरे, घरे असो वातावरण बघायला गया। हा। तो छोरा कसेन काय ये? असो हांगून काही। एक पिढी, एके पिढी मेरो एक छोरा घडा ना कोई। एकच। तमार सात पिढी वर भरोसे पड्या असवे जाव। वच महाराज। सात पिढी वर एकेर प्रगती पड्या सात पिढी खावच। हा। बरोबर छे। नाईक साहेब, एकीच पिढी घडो वर बाद आबेला कई पिढी पोसारी। सेवा भाया, वो एकी पिढी घडो वर लारती कई पिढी वर नामे पड्या पोसारी। हा। एकच पिढी में एक मनक्या घड नाको, तमार सात आठ पिढी पोसच हो। हा। एक छोरा तो बोल। एक। आमदार खासदार मत बणा। आमदार खासदार चुकन मत बणा। आमदार खासदार विये 5 साले सरून, 5 साले बाद माजी लाग जाय। सरपंच तो वेळूच कोनी रे बा। 5 साले सेवा दियो। हा। पण एक जर तम कलेक्टर बणा तो तमेन 60 वर्ष सेवा देतो। हा रे। एक छोरा जर कलेक्टर वेगो तमारो तो जिल्हारो मालक बणतानी 60 साले सेवा। हा, बस। दचो, बस काई बणावचो? कलेक्टर, आमदार गजन बणा, सारी खापीन मोकळ वेरे रे। कती रोड कोनी बणा रे, रोड रे। तो ई काटना केस। तो आपण आपण आयुष्य एक प्रकाररो केतु आहे नी, थोडा दिन आयुष्य केन मालम छ, जे लोकुर आयुष्य गणती कोनी, वो लोक वातीत चलेगे भडा। हा। तमार हमार काई छ। काई दिशा। 50 र माई आपण। 50 कत महाराज, 40। आधी 32 रोज। 33। 33 आणि तीन दात पडगे। तीन पडगे। काही गॅरंटी छ 50 बोलानी? 35 एम चार पडच। आणि 40 एम पण तो बोको। रेगो काही। पण सगळं कर बेटा, घर बेटा। तरी याला रेडिओ गंगाम करतो। हा, तो करता केच की प्रगतीरो शिखर गाठले तो एक असो व्यक्ती ढूंढो की जे स्वतः प्रगतीरो शिखर गाठवेलो। हा। वोर चरित्र वाचन, वोर चरित्र पर चालो, तमेन प्रगतीरो शिखर मळिया। हा। तम जर जेन मालमच छेनी दिशा वोर लार जाय तो तमेन बी भटकाय वाळो, 100%। वा, वा। जेन मालम छ पक्को ठिकाणो वोतू जामेलो वोर लार जाव। जेन मालम छेनी वोर लार भटको मत। वा, वा। कुणसी क्षेत्र बी। हाव नी। कुणसी बी क्षेत्र बी, दिशा फार महत्वाची। हा। नजरें बदल गई, नजारे बदल गए, कश्ती का रुख बदला तो किनारे बदल गए। आतेती तमेन जर आरवी जायचं नी, तो आरवी रोडच पकडणू लागे जना आतेती 10-15 किलोमीटर पर्यंत तमेन आरवी मळे। मळे। तम जर आरवी रोड छोडन दुसरी दिशान 1000 किलोमीटर गेली, आरवी लागेनी। आरवी छेज नी ओढी तो लागे। लागे कशाने लागे? जिम छ उम जा। उम जा। उमडी। तो पण आपण कलेक्टर समजायचं। तो कलेक्टरच हो। काही कळू लागे महाराज। आमदार खासदार मत हो। आम्ही जसं कलेक्टर जसं काही कळू लागे। अभ्यास करो। हा, तो परीक्षा कोण दा? MPS। हस मत, कलेक्टर वेस। मी तो देख, तार आंगेर जाते कोणा कोणा। UPSC आणि MPSC, हे दी। MPSC वेस। काय? हे दी परीक्षा। UPSC आणि MP। MPSC। हा, तो UPSC मार्फत कलेक्टर बनतो आतो। UPSC आणि MPSC काही? वो माहिती छ बकम class 1, super class 1। देखीव मग आगे सा, जमीन मग फॉर्म भर। हा। हा। तू देख रे, पण ABCD मा अक्षर कतरा चुके झाले पहिले? 36। कसं देखो? 12 कडी केलो जिंदू। अगं, ठीक। 26, 26। 26। ABCD 26, आंगा कन होती। आजी सवार केस तू आम्ही। तो ई महत्व विषय जीवनेर शेती महत्व येच वातावरण। आज जर ई छोरा शाळा शिकरो वे, येन जर काही परिस्थिती कमी जास्त आवगी, तो ये लोक ये माहिती कुठे नो छोरान की बेटा तू हुशार छी। हा। पिसा छेनी तार याडी बापे पण हम जाता पण शिक। शिक बेटा, शिक। केवळ तो ना तो क्षेत्र आतो छोरा हुशार। हा, तो निपुर आहे तो महाराजांनी फोन कर। फोन पे करतोस महाराज। पण शिकेल लागणं का? बरोबर छे? बरोबर। शिक्षण शिकरो ये हुशार विये लार आरो तो ये लोक पिसा देनो नांग बढाये। पण हा। ई छोरा जर दारू पियन सुरुवात कीदो तो ये उठन किये गए मन बेटा। पी बेटा। मस्त दारू पीस तू। मस्त दारू पचायन बी लगो जी आजकाल। दाबन चालेल। देख, तोन पिसा न मळे तो मारकन आयो। हा। मारकन ती पिसा ले जाय। हा। पण दारू रोज पिये। रोज पी बेटा, मार केळार बाग तर बंद जाय। पण दारू पियेर बंद मत कर। हनु किये काही? केवू शकेल ना? केई नी। का तो वात चुकी दिसो। करतानी केच की शिकल रे छोरा, शिकल रे, जागा दिली रे आबा। जिंकला। मग भुलेस सपने मग। हा। ताकद मोठी लकणे, लकणे घणो मोठ ताकद छ। हा। औलाद जन्मेन आवगी, याडियो हातेन पेन दे तो एक पेन तोडे, दी पेन तोडे, 10 पेन तोडे, पण तमार औलाद जर एक पेन दोस्तानो कर लीधी, तो तमार इतिहास लेकेन सुरुवात कर दो छो। हा, पण ये पेन कत देरी छ? ये रामपुर बुबला झाला तर छोरा। बेटा, चुचू कर बुबला मला उजू पाय हासी कर। देख नी हसरी जो यार। तो केच की जीवनेर में ये बात महत्वेरी छ। आज तम रामायण पाठ करते जाओ, गीता पाठ करते जाओ, कलेक्टर को की मन नोकरी दे। नोकरी दे? ऊ केच निकल। निकल कोनी, टेम्पल एन दबाय। बाकी, हाँ, जनरल नॉलेज। बाकी काही आवश्यक कर। हा। ई मत कमन। जे वातेर डिमांड छे वो वातेला लागो। जवान छी जरूर दिशा भूल न गई चाहिए, सुन काहीतरी करो। एक तांडो छ। पूरे तांडेर लोक एके जागे जत्रा कर्मचारी जे आयुक्त छ, मिनार मिना 11,000 रुपया छिचारू टीम मळा मेलो छ। ओनेर अकाउंट छ, ओनेर पिसा ना कजू, मिनार मिना 11,000 रुपया। प्रत्येक पेमेंट होई की 11,000 ओनेर अकाउंट है। हा, प्रत्येक नोकरीवाळा जेर जेर प्रीती 2,000, 4,000, 5,000 रुपया नाकवेले छ। एकर 1.5 एकर निस्तर लायब्ररी खोल मेले छ। कई छिचार UPSC, MPSC pass वेन चले गए होते। वसो काहीतरी करतो आतो तो करो। वा, वा। पिसा फिजूल कती मत दो। गमाव मत। हा, मंदिर गरजेर छ, पण कधीतरी शाळा बी गरजेर छ। हा। शाळा बी गरजेर। गरजेर छ। वोन एक मंदिर समजो कहा तो वोन ते काही देवे सरीक लोक समाजेर भलो करे सारू तयार वच। हा। तो वोन बी थोडेसे। हा। विचार करो। वा, वा। अरे यात्रा बोलतो थांबू। थांबा ना बाबा, गाडी तो बसत। हा, येने एक कडो बोलतोस। हा? येने एक कडो बोलतोस, काई छू? हा, भेन रो मारी। बोल दादा, बोल। हा, भेन रो मारी, आया मारी रे। लाडोली रे। हा भेन रो मारी, देख चारी वडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे माने मास। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेना, आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। आय रे दवाळी वीरा, आयु बोवळेना। रक्षाबंधन आयु राखी बांधेन। कवी जगदीश आब लखुचु भजन। पुन्हा पुन्हा छेनी वेलो मनक्या जीवन। ये जीवनेमा मळीच रे भेन। ये जीवनेमा मळीच रे भेन। येरे सारू दे दो ना भाईरो प्रेम। माफी मांगेन वोती मीठो रे बोलेन। पुन्हा कना होटो आईस। लाडोली रे माने मायास। काई अपेक्षा छेनी कुणसीच भेनेर। काई छेनी महाराज। बस वोन भाईरो प्रेम दो। बस। मीठो बोलो। भाई भेनेरो नातो निदान चल जाव। हा। याडी जर मरगी वे तो भेन बारकी वे, मोटी वे, याडीरो प्रेम निभाव। भेन पूरो कर्तव्य निभावच। निभावच? निभावच महाराज। पण कधीतरी एक प्रकारनो हा, हा। फरक पड जावच। हा। का फरक पडच बा? तांदळा फरकच पड। चंद्रकलाबाई नायकण आणि मुरली बाई नायकणच। नायकण। नायकणच बरोबर केस। केद ना। आजी काही बरोबर खूप। परभात दान ना केली। येने सामुती 2121 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी भाईरो आणि भेनेरो नातो सेती पवित्र छ। कुणसी धागा भी तो गाठ न पडी छे। तुटी न छे। अखंड रही छे। धागा जर तुटगो न वोन जोडेर छ तो एकच पर्याय छ, गाठ मारेरो। हा। वर्षे जुटेनी आणि गाठ कायम रे करस। कुणसी विश्वासेरो धागा वे, प्रेमेरो धागा वे, नातेरो धागा वे, कुणसी धागा वे, तुटे मत दो। हा। डबल तोडेर छ तो जबरदस्ती जोडो हेरो छ, विनाकारण जोडो हेरो छ। हा। इच्छा नसताना। हा। हा। करतानी केर छ की वेळ पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी महाराज। चान्स मळो छ, अब तो संधीरो सोनो बणा लो। बणा, बणा। पुन्हा कत आतेशी आयवाळो होटो। जीवन पुन्हा छे। हा, वो भेनेन माफी मांगेन आतो आयवाळो छे होटो। हा। आयवाळो छेनी तो ये जीवनेम वो आनंद दे दो की वोन ई वाटी चाये की मन काई भाई मळो भाई असो। नी लोकूर भाईन देखन ऊ जर तरसती वे तो कधीतरी वोर मने माईती भेनेन तरसाते वे, याडी बापेन तरसाते वे, बापेन तरसाते वे, म नेहमी पूछू। बाप याडी जीवते मतलब पाच पग चालतानी पाणी परा दो। हा। मरेर बाद 100 किलोमीटर जान राख विरान काही तथ्य छेनी। काही फायदो छे, हाडका ई जायनी ऊंचो। जीवते मतलब पाच पग चालन पाणी पराव नी। हा। मरेर बाद 1000 किलोमीटर जान राख विरान जाऊन काही तथ्य। काय फायदो? जीवते तर जतला खरा दो, मरेर बाद अंगारेर माई मत वोन काय करू? भोग। भोग लगाव। वोर ताकत सगळे याडी बापेर अंगारे मानून खाया। काही खायवाळा हातीम लेन देत नी आंगा। समजाचं झाको। जना खारे जना खरा दो, पुन्हा सेवा करेरो चान्स मळेवाळो छेनी, संधीरो सोनो बणा लो। वाल्मिक मत बणो। काही करू? पुंडलिक। पुंडलिक मत बणो आता। हा, हा। पुंडलिक बणू शकनी आपण। पुंडलिक करा बरं। कमीत कमी याडी बापेर वाटी चाये की मार पेट जे अवलाद जन्मेन आई छ आज सभा। बस, अतरा योग तो बस्यो। बस। कत आपण पाळण्याम घालून निघायचं। अहो, पाळण्याम घालायचं काय हे? ई जग असो यात याडी बापेन मारेवाळा बी अवलाद देख लिदे हम। हा, महाराज। याडी बापेन तरसायवाळा बी अवलाद देख लिदे। देख लिदे, पण भुके मररे। फक्त आतेशी श्रावण बाळेने याडी बापेती मिठो बोलेवाळा अवलाद कधीतरी। हा। मळरी कोनी, येरो दुःखच। हा रे। येरो दुःख। दुःखच। आता कैक लोक देख लिदे, कैक मित्र देख लिदे। दारू टाइमेन दारू परायवाळ, आपले कनती पियेवाळ, डीजे परिया नाचेवाळो, नचायवाळो, से मित्र देख लिदे। पण वो हनुमाने सरीक टाइमे परिया साथ देवाळ। हा, बळराम चव्हाण, इने सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद। एक भजन तो ऋषिकेश रिकामेरो है। दुःख अडवायला बऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा। क्या बात है। मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा। मित्र काई जवाब? तो मित्र जीवनेन पूर्णपणे करो, एकमेव पर्याय छे। वो भगवान आज कच बा पस्तावच की गीता सांगू कुणाला, गीता कुणाला सांगू, अर्जुन आज नाही। हा। केन कूं गीता, के इच्छा कूं केन अर्जुन छेनी। हा। करतानी अतरा बोलतो हूँ, मारे पुरता विराम दूं छूं। अबे लोक सांभळे बद्दल तमारो आभार। आभार व्यक्त। सोने। काई छ, प्रकाश पवार। इने सामुती 21 रुपया बहुमान छ। कुण सुंगोड? याचं सारे पडदा। मत मारो मोहन पिचकारी। हा? कुकरन मत मारो मोहन पिचकारी। हा, मत मारो मोहन पिचकारी। 5 मिनिटं बोलतो नाही. सत्य, सत्य। कृष्णा नाईक, हा? हा। येने समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। अति वेगळी सेवा नाते विराम दूचु। सेवालाल महाराज।